बड़ा सिंगर बनी। तो ठीक बा, तू जा खुशी खुशी मीटिंग करा। सॉरी मुन्ना, आज खातिर। ना ना, कोनो बात नहीं के। जा खुशी खुशी जा। थैंक यू। यहाँ कोनो प्रोड्यूसर साहब आवे वाला बड़े का? ना, आज कोनो प्रोड्यूसर आवे वाला नहीं खा और ना ही कोनो मीटिंग बा। आज तू, हम और हमनी के खुशी। तो के खुश देख के हम बहुत खुश हो जाइले काजल। और ये खुशी के कारण भी तो रोबे बानी। एक बात पूछी?